सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनपरिपूर्णं पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्गसीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। श्रद्धावन्त उपासक उपासिकापिं, सद्धर्मप्रेमी महानुभावपिं, दकलय् न्हापां उपस्थित जुयाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिं लगायत नेपाल मण्डल टिभिं धर्मदेशना श्रवण यानाच्वनादीपिं, नापं फेसबुक लाइभय् नं स्वयाच्वनादीपिं सकसित नं दकलय् न्हापां मंगल मैत्री कामना व्यक्त यानाच्वना। थौं मिति 2081 साल भाद्रया 10 गते अष्टमी। थुगु ऐतिहासिक सुमंगल विहारय् गुंलालच्छियंक सद्धर्म देशना यायेगु गुगु ज्याझ्वःपाखें पुण्य सञ्चित यायेगु गुगु अवसरय् थन आवासीय झी प्रज्ञारत्न महास्थविर भन्तेयागु अनुरोध कथं थौं छलपोल छिकपिन्त बुद्धकालीन उपासकपिनिगु बाखं कनेगु झ्वलय् थौं तसकं नांजाःम्ह उपासक, तसकं भिंम्ह उपासक, तसकं पुण्यवानम्ह उपासक, तसकं कल्याणधर्मी उपासक धकाः नांजाःम्ह श्रावस्तीया धम्मिक उपासक धकाः नांजाःम्ह उपासकयागु बाखं कनेया निंतिं थौं जि भिक्षु विमलो श्री सिद्धिमंगल बुद्ध विहारपाखें उपस्थित जुयाच्वनागु जुल। खय्‌त ला छलपोल छिकपिन्सं थ्व धम्मिक उपासकयागु बाखं अवश्य नं न्यनातये धुंकल जुइमाः। न्यनातये धुंकूपिन्त हानं छकः न्यनेगु अवस्थाय् व बाखं प्रष्ट जुइ। यदि न्यने मनंनि धयागु खःसा, ओहो, बुद्धकालीन अवस्थाय् गज्वः गज्वःपिं उपासकत नं दु खनी धकाः छलपोल छिकपिन्सं सीके दइगु अवस्थाय् जिपिं नं ला छम्ह उपासक खः नि। जिमिसं नं व उपासकयागु आदर्श कयाः बुद्ध शासनय् छाय् जिमिसं पुण्यरूपी पुसा मपी धकाः मनय् सायद श्रद्धा ब्वलना वयेमाः का। पक्का हे वयेमाः का व। उकिया निंतिं हे थ्व बाखंत कंगु जुइमाः। छलपोल छिकपिं नं बांलाक क्वातुक श्रद्धा, आस्था, गौरव तयाः न्यनाबिज्याहुँ। थ्व धम्मपद अट्ठकथालय् वयाच्वंगु बाखं जुल। छाय् बुद्धकालीन उपासक जुइबलय् धम्मपद अट्ठकथाय् हे वइ का। थ्व बाखं भगवान शास्तां श्रावस्ती जेतवन विहारय् च्वना बिज्याःगु अवस्थाय् कना बिज्याःगु बाखं धम्मिक उपासकया कहानी। त श्रावस्ती धकाः धइगु थज्याःगु थाय् ला कि, थज्याःगु थाय् ला कि, अन बुद्धकालीन समयलय् त्रिरत्नया शरणय् मवःपिं धइगु हे मदु। त्रिरत्नया शरणय् मवःपिं धइगु हे मदु। आः धम्मिक उपासक धकाः धइपिं हे अन 500 धम्मिक उपासकपिं दु, 500। आः धम्मिक उपासक धइगु छु, धार्मिक उपासक। धर्मय् तसकं हे क्वातुम्ह धिसिमिसि धाःपिं उपासकपिं 500, 500 दु। तर उकी मध्ये नं थन धम्मिक उपासक धकाः सुया बाखं कनेत्यंगु ला धाःबलय् उकी मध्ये नं दक्वसिबें थकलिम्ह, तसकं हे क्वातुम्ह धम्मिक उपासकया बारे भगवान बुद्धं कना बिज्याः। थ्व बाखं गथे सुरु जुइ ले धकाः धाःबलय् श्रावस्ती व धम्मिक उपासक गुम्ह बुद्ध धर्म संघयागु शरणय् वनाः दान यायेगु, शील कायेगु, ध्यान भावना यायेगु वयागु दिनचर्या जुयाच्वन। दान मयाकं नइ हे मखु। शील मकासें ला वं दिं सुरु हे याइ मखु। ध्यान मच्वंसे ला द्यने हे मखु। झी उपासक उपासिकापिनि अथे जू ला? दान मयासें मनइपिं थन उपासकपिं दु ला? शील कयाः जक हे जीवन दिं सुरु याइपिं उपासकपिं नं दु ला? ध्यान छकः मच्वंसे ला द्यने हे मखुपिं दु ला? दये नं फु। दःसा अज्याःपिं उपासकपिन्त यक्व यक्व साधुवाद का। आः थन अज्याःम्ह उपासकया बाखं कनेत्यंगु। अले व उपासकया काय्‌पिं दु न्हय्‌म्ह, म्ह्याय्‌पिं दु न्हय्‌म्ह, परिवार तःगु। आः छलपोल छिकपिन्सं सियाच्वनेमाः, गुलि गुलिसिया छेँ परिवारय् मांबौपिं तसकं धर्म याये न्ह्याःपिं जूसां काय् म्ह्याय्‌पिं म्हाःपिं लाये। गुलिसिया काय् म्ह्याय्‌पिं धर्म याये न्ह्याः मांबौपिं हे म्हाःपिं नं लाये। तर थन धम्मिक उपासकं थः काय् म्ह्याय्‌पिन्त थज्याःगु संस्कार बिल ला कि, थज्याःगु संस्कार बिल ला कि, हे काय् म्ह्याय्‌पिं, दान मयाकं नये मते, शील मकाय्कं दिन सुरु याये मते। ध्यान मच्वंकं गुबलें द्यने मते। जि न्हिच्छि भित्र ध्यान छकः ला च्वने हे माः। उ किसिमं थः काय् म्ह्याय्‌पिन्त सम्यक संस्कार हय्‌का वइत। थौंकन्हय् थाकु नि, यो संस्कार काय् म्ह्याय्‌पिन्त। सम्यक संस्कारं हुर्के जूपिं काय् म्ह्याय्‌पिं जूगु कारणं यानाः मांबौ नं गथे धाल अथे हे आज्ञाकारी जुयाः इमिसं नं मांबानं थें हे दान शील भावनादि कुशल धर्म सम्पादन यानाः जीविका हनाच्वंपिं। धम्मिक उपासकं उबलय् न्हिं न्हिथं शलाक भोजन दान याइ हं। शलाक भोजन धइगु गज्याःगु ले धाःबलय् सिँ च्वया तइ का, थुलि थुलि मिति थन थन भोजन बिज्याहुँ धकाः च्वया तइ। अले सिँ छकूचा अन थःगु छेँ न्ह्यःने तया तइ। सुनां व ज्वनावल वइत भोजन दान बी। आः थौंकन्हय्‌या भाषां धायेगु खःसा व निमन्त्रणा कार्ड थें हे धायेमाः का। नाप शलाक भोजन धकाः बुद्धकालीन अवस्थाय् अज्याःगु किसिमं भोजन दान याइगु का। अले न्हिं न्हिथं धम्मिक उपासकया छेँपाखें ग्वःगु शलाक भोजन दान जुइगु ले धाःबलय् धम्मिक उपासक जुल, उपासिका जुल, अले वइ काय्‌पिं न्हय्‌म्ह, म्ह्याय्‌पिं न्हय्‌म्ह यायेबलय् जम्मा ग्वःगु शलाक भोजन जुल? 16 वटा 16गू शलाक भोजन ला आः व भिक्षुपिन्सं काल ला न्हिं न्हिं। छाय्? वं स्यनातःगु हे गय् दु, दान मयाकं नये मते। हला, शील मकाय्‌कंसां ला दिन सुरु हे याये मते। दन खतनं हे शील कायेगु। अले न्हिच्छिया भित्रय् छःपिं ध्यान मच्वंक द्यने हे मते। उ किसिमं स्यनातःगु जूगु जुयाः न्हिं न्हिथं इमि शलाक भोजन दानया पुण्य सञ्चित यानाच्वं। अय्‌जुयाः व उपासकयात छु धाइ? धार्मिक उपासक, धर्मय् तसकं हे ग्यंम्ह, पुण्यवानम्ह उपासक, पुण्य सञ्चित याये न्ह्याःम्ह उपासक, अले कल्याणधर्मी, थः व करपिन्त हित जुइगु धर्म याइम्ह जुयाः कल्याणधर्मी उपासक धकाः नांजाःगु वः। व इलय् तसकं नांजाः। उ किसिमं पुण्य याये सःपिं थौंकन्हय् ला कम नं जुइफु, गुलिसिं ला यानाच्वं नं जुइफु। दान याःसा छु प्रतिफल वइ? कर्म व कर्मया फलय् पूर्ण विश्वास दुम्ह जुयाः दान याःसा व दान धकाः धइगु ला खँ श्री सम्पत्ति दय्‌का कायेगु पुसा। लुमंका तयाबिज्याहुँ छलपोलपिन्सं। अले जक दान याये न्ह्याइ का। दान धकाः धइगु थ्व जन्म हे जुइमा, मेगु जन्म हे जुइमा, अल्याक अल्याक आर्थिक सम्पत्ति, भौतिक सम्पत्ति प्राप्त याना कायेत हेतु दय्‌केगु पुसा का व दान धइगु। दान याना वःपिं मनूत ला खँ धन कमाय् याये इमि सिक्क अःपु का। तुरुन्त हे धन कमाय् याये फु का इपिं। गुलिं गुलिं ला जन्म जुइसा दे महाजन जुयाः जन्म नं काये दे। दान याना वःपिं उपासक। अय्‌जुयाः छम्ह उपासक वयाः भगवानत न्यं वल धाःगु मखु नं, भगवान सासा जि ला गरिब छु जुयाः जुल, छं दान याना मवः जुयाः छ गरिब जुल धकाः लिसः बिल धाःगु मखु ला। आः दालया भन्तेपिन्सं दान याःगु बाखं कन्यः धकाः धाइ। दान धकाः धइगु न्ह्याथें याःसां ज्यू, म्हुतुं नं दान याये ज्यू, शरीरं नं दान याये ज्यू, मनं नं दान याये ज्यू, धनं नं दान याये ज्यू। आः थन दान याःगु खँ ल्हाःसा तसकं ताः। तर थःके दुगु चिज करपिन्त हित सुखया निंतिं त्याग यायेगु हे दान का। अले शील पालन यात ला छु जुइ? झी छपिन्सं नं ला पञ्चशील, अष्टशील, दशशील, गुलिसिं गुलिसिं ला प्रव्रज्या शील नं पालन या। व शील पालन यात ला छु जुइ खास धायेबलय् सु व्यक्तिपिन्सं शील पालन याना वइ, इमि रूप रंग बांलाइ, शारीरिक सम्पत्ति प्राप्त जुइ, हिष्ट पुष्ट निरोगी घटाघटा ख्वाः नं बांला। छपिं शील जक पालन याना बिज्याहुँ, गन गन वनाः ख्वाः बांलाक जुइमा। ख्वाः हे हिसि दइ। पत्याः मजूसा, छपिं पत्याः मजूसा छकः पालन याना स्वया बिज्याहुँ। धात्थें दइ। थ्व जन्मय् जक मखु, गुलि नं छपिं जन्म काइ, व व जन्मय् छपिं रूप रंग हे हिसि दइ। रोग कम जुइगु, शरीरयागु अंग प्रत्यंग पूर्ण जुयाः शारीरिक सम्पत्ति परिपूर्ण जुयाः जन्म काये दइगु। न्ह्यागु हे न्ह्यागु ध्याथें जन्म जुल छ। अब म्वाः ला झीत? अले ध्यान यातले छु जुइ? झीपिं ध्यान यानाच्वनी। खय्‌त ला ध्यान यायेगु धकाः धइगु दुःखं मुक्त जुइया निंतिं खः। दुःखं मुक्त मजुल धायेवं ला ध्यान च्वनेगु खेर वन ला ले भन्ते अय्‌सा। सकलें ध्यान च्वंपिं दुःखं मुक्त जुयावन धइगु दइ मखु नि याना। तर उद्देश्य ला व हे खः। तर दुःखं मुक्त जुया मवंसां नं ध्यान यानावनीपिं मनूत थ्व हे जन्मय् नं व मनू प्रज्ञावान जुइ। ज्ञान, बुद्धि, विवेक दइ वइके। ध्यान च्वनीपिं मनूतय्‌के। सिनावनाः गनं जन्म काःसां नं अज्याःपिं मनूतय्‌सं याकनं ज्ञान काइ का। याकनं ध्यान काइ का। आः गुलि फाइदा का स्वसा, धन सम्पत्ति नं दु, शारीरिक सम्पत्ति नं दु, मानसिक सम्पत्ति नं दु। थ्व स्वंगू सम्पत्ति परिपूर्ण जुल धायेवं दुःखं मुक्त जुइत सु मार वयाः रोके याये फइ झीत का धाःसा? भगवान बुद्धके थ्व दक्व हे सम्पत्ति दु। अय्‌जुयाः न्ह्याथें ज्याःम्ह मार वःसां नं वसपोलत ग्वाहालि मफु, कारण व का। छपिन्त नं माः ला कि म्वाः थ्व सम्पत्ति? धन सम्पत्ति म्वाः ला छपिन्त? म्वाः धाइपिं छम्ह हे दइ मखु। व धाल धायेवं झन मिखाय् ततःघः जुइ। रूप सम्पत्ति, स्वास्थ्य, अंग प्रत्यंग परिपूर्ण जुयाः जन्म जुइ म्वाः ला छपिन्त? अवश्य नं माः। व नं मदय्‌क हे मगाः छलबलचिपिन्त। अले ज्ञान, बुद्धि, विवेक धइगु झीत माः ला कि म्वाः? माः। आः छपिन्सं सिया बिज्यात कि थ्व दक्व हे माः धइगु खःसा, व धम्मिक उपासकं थःगु काय्‌पिन्त परिपूर्ण याये निंतिं दान नं याकातल, शील नं काय्‌कातल, ध्यान नं याकातल। अय्‌जुयाः सिनावनीबलय् ज्वनावनीगु सम्पत्ति नं दय्‌कातःगु धाइ का। अय्‌जुयाः उइत पुण्यवान धाइ का। अले कल्याणधर्मी धकाः लाखें व धर्म यानाच्वंगु जुयाः थःम्हं थःत नं रक्षा यात वं, वं कर्पिन्त नं रक्षा यात। अय्‌जुयाः छपिन्त धात्थें थः यः धइगु खःसा छपिन्सं दान याये हे माः, शील काये हे माः, ध्यान याये हे माः। सुनां दान याये सइ मखु, शील काये सइ मखु, ध्यान याये सइ मखु, वं थःम्हं थःत यय्‌के मसः का। थःम्हं थःत सुरक्षा याये मसः का वं। अले जि धन मन्त, गरिब जुल, जि रोगा जुल, जि बुद्धि मगाः धकाः थःथःम्हं हे न्हकुतिना च्वन। अब थःगु हे कर्म, सुनां छपिन्त गरिब याःगु मखु, छपिन्त सुनां रोगा याःगु मखु, छपिन्त सुनां ध्वाडा याःगु मखु। सुनां याःगु? सुनां याःगु? थःम्हं याःगु। अले झी चाहिँ लाथेक ब्वय्‌काः, हे भगवान, छं जितः हे दुःख बीमाःगु ला? गरिबं नं अथे हे धयाच्वंगु दु, अंग प्रत्यंग, हे भगवान, जितः छपिन्सं बुद्धि मगाः, हे भगवान, जिं जक हे मसीका च्वनेमाल। गनं गनं वयाः भगवानत दोष ब्यू। छु धाये वा, कर्म व कर्मया फल हे मस्यूपिन्सं कर्पिन्त दोष बी। आः धम्मिक उपासक धाइम्ह छु? भगवान बुद्धया शिक्षा न्यनाः थुइकाः सीकाः थःम्हं याक्व थःत। जिं यानाः जि काय्‌पिन्त दइ चिज मखु, अय् काय्‌पिं म्ह्याय्‌पिं छिमिसं थःम्हं हे यायेमाः। मखु ला? जिं नल जि जक प्वाः जाइ का, जिं नयाः काय्‌पिं प्वाः जाइ मखु, म्ह्याय्‌पिं प्वाः जाइ मखु धकाः स्यू धइगु धम्मिक उपासक। अय्‌जुयाः नये मास्ति वःसा काय्‌पिन्त हे न, म्ह्याय्‌पिन्त हे न धकाः नकेगु जुयाः काय् म्ह्याय्‌पिं नं ओहो, थज्याःम्ह अबुया काय् म्ह्याय् जुयाच्वने दुगु जुयाः धन्य का। गुलिसिया मां अबुया प्रति काय् म्ह्याय्‌पिन्सं ला गर्व ताय्‌की का। गुलिसिया काय् म्ह्याय्‌पिनिपाखें मां अबुसिया गर्व ताय्‌की, जिं थज्याःम्ह काय् म्ह्याय् जन्म याये दत, धन्य का जिगु कोख, तःधंगु भाग्य का। अथे धाय्‌क इमि पारिवारिक रूपं सुख शान्ति दु का। गुगु छेँय् थुकिसिमं छगू चित्त छगू मन तयाः धार्मिकपूर्वक जीवन हनेफत धइगु खःसा सिनावनाः स्वर्गया आशा कायेमाः, व हे छेँ स्वर्ग। व हे छेँ स्वर्ग। बरु व सिनावनाः दइगु स्वर्गया धाःगुलिं उलि सुख दइ मखु। छपिन्सं धार्मिकपूर्वक छेँय् छपिन्सं बांलाक छगू मन छगू चित्त तयाः धार्मिकपूर्वक जीवन यापन याये फःसा व स्वर्ग सकें थ्व स्वर्ग ला अले आः गुनां चाहिँ छु याये ला? अज्याःगु स्वर्गया आशा यायेमाः। छपिन्त नं धाः वइ, वा, जिमिथाय् वा, स्वर्गय् यने धकाः धाः वइपिन्त धयाछ्व, जिमित अज्याःगु स्वर्ग मदु, जिमित थन हे स्वर्ग दय्केगु। जिमिके थःके हे स्वर्ग दु, अज्याःगु स्वर्ग माल धयाछ्व। धम्मिक उपासकं ला हे म्वानाच्वंगु इलय् हे थःगु परिवारयात स्वर्ग दय्काच्वंम्ह जूगु कारणं यानाः धार्मिक उपासक धाः। या छपिन्त छकूचा ब्याख्या बाखनय्, आः थ्व ला न्ह्यःने वये मानि कन। तर झीसं स्यू, भगवान बुद्धं थ्व संसार छु धकाः कनातःगु, अनित्य धकाः कनातःगु। जन्म जुल धाःसा छु जुइ? बुरा जुइ, जीर्ण जुइ, रोगं कइ, न्ह्याःसां म्हाःसां ला छन्हु छु जुयावनेमाः? सिनावनेमाः। माल कि म्वाः? न्ह्याक्व हे धर्म याःम्ह जुइमा, कर्म याःम्ह जुइमा, न्ह्याक्व हे धन दुम्ह जुइमा, रूप दुम्ह जुइमा, बल दुम्ह जुइमा, पद प्रतिष्ठा हे दुम्ह जुइमा, मृत्युयात रोके यायेगु सुइके सामर्थ्य दु? सुइके नं। आः थन धम्मिक उपासकं थःगु आयु संस्कार कथं थ्व शरीर धकाः धइगु रोगया खानि, गुबलय् गनं रोग पिहां वइ धाये मफु। समय अनुसारं धम्मिक उपासकं रोगं कल। बुरा जुल, जीर्ण जुल, मखु ला, रोगं कल, लासाय् ग्वारातुइ माल ला। तर लासाय् ग्वारातूसां नं थः नाप काय् म्ह्याय्‌पिन्त धर्म याकेगु वं गुबलें त्वःतू मखु। न्ह्याबलें ओवाड बी, ओवाड धइगु अनुशासन याइगु का। हे काय् म्ह्याय्‌पिं, त्वःते मते। थ्व हे खः जीवनया आधार। सुनानं थ्व संसारय् छु ज्वनावनी धकाः, छु ज्वनावनी? सु सु नाप वनी धकाः याकःचा वनीगु खः। अय्‌जुयाः वनीगु अवस्थाय् ज्वनावनीगु नखर्च मुंकी धकाः न्ह्याबलें स्यनाच्वना। अन लासाय् ग्वारातुला। थन झी नं चाहिँ लासाय् ग्वारातुला अले धर्म याइ स्वनिबलय् बुद्धघोष भन्ते झलझल लुमं जुइ। वसपोल लासाय् ग्वारातुला हे, वसपोलं सतिपट्ठान सूत्र कना बिज्याइ, अभिधर्म कना बिज्याइ। जे सय्‌कं छपिं ला पुलांपिं झन सय्‌कं ला लासाय् ग्वारातुला। छातिइ किताब छपि तयादी वसपोलं। छपिं पुलांपिं उपासकपिन्सं याद बिज्याइमा। छातिइ किताब थें किलिकिलि छु धकाः स्वये ला सतिपट्ठान। बुद्धघोष भन्ते। साह्रै श्रद्धा तये बहःजू। सिचु सिचुं वसपोलया लिक्क जक च्वंबलय्। छपिं पत्याः जुल मजुल, च्वनापिन्सं सी। धात्थें सिचु। ला, आः व धम्मिक उपासक गृहस्थ हे जूसां नं, लासाय् ग्वारातूसां नं थः काय् म्ह्याय्‌पिन्त, फुपिन्त ओवाड बियाः धर्म याकाच्वन। समय बिते जुल। समय बिते जुयावंलिसे झन आयु फुनावन। धम्मिक उपासकं सिल, आः जिगु आयु अप्वः मन्त। गुलिं गुलिं यक्व धर्म दुपिन्सं स्यू, जि आः वनिन धकाः स्यू। गुलिसिनं ला का न्हि छिपिं च्वँ, जि ला वन धकाः वनीपिं नं। अज्याःपिं उपासकपिं छपिन्सं खँ ला मखं ला मस्यू। तर थन धम्मिक उपासकं आः जि अप्वः माइ मखुत, जि आयु मन्त, कर्म संस्कार फुत आः। अय्‌जुयाः अन्तिमय् छकः आः भगवान बुद्धया सत्य वचन, पवित्र वचन श्रवण यानाः थ्व संसार त्वःता वनेमाल। आः समय मन्त धकाः धम्मिक उपासकं भगवान बुद्धयाथाय्, आः थन झी चाहिँ धम्मपत्त अट्ठकथाय् वःगु ला 8म्ह कि 16म्ह भिक्षुपिं बिज्याहुँ धकाः निमन्त्रण यानातःगु खने दु। न्ह्यागु हे धाःसां नं धम्मिक उपासकया भगवान बुद्धया सत्य वचन श्रवण याये मास्ति वय्‌काः भगवान बुद्धयाथाय् भिक्षुपिन्त निमन्त्रण याके छ्वःगु जुयाच्वन। निमन्त्रण थ्यन, भगवान बुद्ध नं लय्‌ताल। ओहो, तसकं हे श्रद्धावानम्ह उपासक, तसकं हे पुण्यवानम्ह उपासक, तसकं हे कल्याणधर्मी उपासक थौं अन्तिम अवस्थाय् थ्यनाच्वन। हुँ भिक्षुपिं, उपासकया छु इच्छा खः, व हे इच्छा कथं छिमिसं भगवान बुद्धया सत्य वचनत परित्राण जुइमा, छु वं इच्छा यात व हे सूत्र पाठ याना वा धकाः भगवान बुद्धं आज्ञा जुया बिस्यासेंलि भिक्षुपिं नं धम्मिक उपासकथाय् छेँ वल। उगु इलय् भन्तेपिन्त तयेत लाखें खातय् द्यनाच्वंम्ह उपासकया चाकःखिने भिक्षुपिं बिज्याइगु अवस्थाय् पाय्छि कथं आसन तयाः। अले भिक्षुपिं अन चाकःखिने च्वन। वइ काय्‌पिं छथाय्, म्ह्याय्‌पिं छथाय्। बाःया प्रति तसकं हे श्रद्धा दुपिं। व काय् म्ह्याय्‌पिं ला धम्मपद अट्ठकथालय् कनातःगु कथं अनुजात पुत्र धकाः कनातःगु। अनुजात पुत्र धकाः वइबलय् झी बुद्ध शासनय् काय् म्ह्याय्‌पिं धकाः धइपिं स्वथी प्रकारपिं दु धकाः कनातःगु। अवजात पुत्र, अनुजात पुत्र व अतिजात पुत्र धकाः। अवजात पुत्र, अनुजात पुत्र, अतिजात पुत्र धकाः गय्‌पिन्त धाइ लय् धकाः धाःबलय् मां अबुसकें कमसल ज्याखँ याइपिं काय् म्ह्याय्‌पिन्त अवजात पुत्र धाइ। सीकादिसँ। छपिं नं काय् म्ह्याय्‌पिं दःसा मां अबुपिन्सं गय् गय् ज्या यानावन, तर काय् म्ह्याय्‌पिन्सं वथें मयाः, उइसकें कम यात। कमसलगु जक यात धाल ला वइत गय्‌पिं काय्‌पिं धाइ, अवजात पुत्र धाइ। अले अनुजात पुत्र धकाः धइपिं गज्याःपिं लय् धकाः धाःबलय् बाःमांपिन्सं गज्याःगु कसं कर्म यात, धर्म यात, वथें हे याइपिं चाहिँ काय् म्ह्याय्‌पिन्त अनुजात पुत्र धाइ। हला? अन अतिजात पुत्र धकाः धइगु गय् लय् धकाः धाःबलय् मांबाःपिन्सं गुगु कर्म यात, धर्म यात, उइसकें नं तच्वय्‌क अप्वः भिंक बांलाक धर्म कर्म याइपिं काय् म्ह्याय्‌पिन्त छु धाइ? अतिजात पुत्र। आः थन धम्मिक उपासक धकाः धाइम्ह यानातःगु कर्म धर्म हे अति दु। उइसकें अप्वः हे याये माय्‌क चाहिँ काय् म्ह्याय्‌पिन्सं व जक अनुसरण याये गाक, मां अबुसं व लँपु छ्यला तये धुंकूगु जूगु जुयाः काय् म्ह्याय्‌पिन्त अनुजात पुत्र धकाः धाइगु। धम्मिक उपासकया काय् म्ह्याय्‌पिन्त अनुजात पुत्र। छपिं नं काय् म्ह्याय्‌पिन्त छु जात पुत्र याये वा? हां? अनुजात पुत्र सां ला याये माल कम से कम। अतिजात पुत्र जुयावंसा गुलिं गुलिं झीसं खनाच्वनी। मां अबुपिन्सं गय् बांलाक ज्या यानावनी। काय् म्ह्याय्‌पिन्त पालय् वइबलय् अहँ, आशा हे काये म्वाः गुलिसिया। अले इपिं चाहिँ अवजात पुत्र। ए, मां अबुपिन्सं गय् यानावन तर काय् म्ह्याय्‌पिं मरु का धयाच्वनी ला, म्हुतुं मधाःसां मन मथेल दइ। गुलिसिया गुलिसिया लगे मां अबुपिन्सं क्यनावःगु लँपुइ, ओहो, काय् म्ह्याय्‌पिं ब्वाँय् जू। धर्म कर्म याना, ओहो, न्हापा मां अबुपिन्सं नं खुब याःगु खः। ओहो, काय् म्ह्याय्‌पिन्सं नं उइसकें अप्वः यात बाबा, खः का धकाः। अतिजात पुत्र। झीसं दय्‌केमाःगु अतिजात पुत्र खः ला, मखुसा अनुजात पुत्र सां दय्‌केमाः। अवजात पुत्र जुल ला क्वँय्‌पिं जुयावन का, झन झन क्वहां वने, झन झन क्वहां वने। व खँय् लागि जितः छगू खँ लुमनावल, ज्वरय् याये ला। बुधघोष भन्ते, जि सुरुइ भन्तेत नापलाः वंबलय् गन ब्वना वयागु, सुया चेला खः धकाः न्यंगु का। अले जिं धयागु का, छपिन्सं जितः म्हमस्यू ला? जि छपिनि छय् का, छपिं जि बाज्या का। अले सुया बाज्या जि छं धाः भन्ते। आः छपिनि चेला गुम्ह खः? ज्ञानपुनि भन्ते। आः ज्ञानपुनि भन्ते जि चेला। आः बुद्ध शासनय् गुरु चेला धयागु काय् व अबु थें खः। आः ज्ञानपुनि भन्ते जि अबु जुल, ज्ञानपुनि भन्ते नं छपिं अबु जूबलय् जि छपिं चेला, छु, छय् जुल, छपिं जि बाज्या मजुल ला धकाः धयागु का। ए, खः, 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 जि छय् जुल छ धकाः। अले बुधघोष भन्ते उबलय् अय्‌सा छता खँ छन्त धाये नि धकाः। ज्यू भन्ते, धयाबिज्याहुँ या, जिं लालि बिन्ति याना। होसबलं छगू धाः आतलें लुमंत, न्हाय्‌पनय् गुन्जे याये। ज्ञानपुनि भन्ते यक्व हे यात शासनय्। जिसकें नं अप्वः यात वं। जिसकें नं अप्वः शासनय् ज्या यात। साधुवाद बीमाः ज्ञानपुनि भन्तेयात। आः छिमिसं ला ज्ञानपुनि भन्तेसकें अप्वः यायेमाः नि। शासनय् थुकिसिमं वसपोलया अतिजात पुत्रपिं दय्‌के मास्ति वः। वसपोल जक छम्ह जक खः का, थः जिं चाहिँ संगत यानागु मध्ये थःसकें नं चेलापिं थाहां वनाः खुसि बीम्ह। गय् खुसि जू का। न्यानागु मुने यक्व हे, आः छिमिसं नं वय्‌कःयां पयामानि, थथे यानाः बुद्ध शासन चिकित्सा याये वल। कना हौ। आः कुतः यानाच्वन का नि, झीपिं नं चाहिँ। याये चाहिँ याये माः थें च्वं ला। आः थन नं चाहिँ धम्मिक उपासकया काय्‌पिं, उ किसिमया धर्मय् लगे जुयाच्वंपिं जू जुयाः भगवान बुद्धया नं व उपासकप्रति तसकं हे गौरव हे दु धायेमाः। भगवान बुद्धया मनय् मैत्री का, करुणा का, खः ला, यक्व हे शासनया निंतिं ग्वाहालि यात। भिक्षुपिं तुरुन्त छ्वयाहल, भिक्षुपिं चाकः। भगवान बुद्धं छु धकाः छ्वयाहल? व उपासकया गुगु सूत्र न्यने इच्छा दु, व हे सूत्र पाठ याना वा। भिक्षुपिन्सं न्यन उपासक, हे उपासक, छं सु सूत्र न्यनेगु इच्छा दु धा धाःबलय् धम्मिक उपासकं छु धाल? बुद्धपिं गुलि नं थ्व संसारय् बुद्ध जुया बिज्याये धुंकल, व बुद्धपिन्सं गुबलें हे त्वःती मखुगु सूत्र धकाः धयागु महासतिपट्ठान सूत्र। अय्‌सा बुद्धघोष भन्तें त्वःमदु नि छाति तये। छपिं स्वयेबलय् गुपिं बुद्धपिन्सं हे त्वःती मखु, व हे सतिपट्ठान सूत्रय् वसपोल बिज्याइ। जितः अनुकम्पा तयाः भिक्षु संघपिन्सं सतिपट्ठान सूत्र देशना याना बिज्याहुँ धकाः लागां ल्हाः बिन्ति यात हं। अले भिक्षुपिन्सं लाखें, का उपासक, छंगु इच्छा कथं भिक्षु संघपिन्सं लाखें थ्व हे सतिपट्ठान सूत्र पाठ याये श्रद्धा आस्था गौरव तयाः न्यँ धकाः धाःबलय् हस् भन्ते, आम भन्ते धाः, हस् भन्ते धाः। आम भन्ते धकाः लाखें ल्हाः बिन्ति याना। एकायनोऽयं भिक्खवे मग्गो सत्तानं विसुद्धिया धकाः लाखें भिक्षुपिन्सं आः सतिपट्ठान सूत्र ब्वना बिज्यात। सबिन ब्वना बिज्याहुँ, गुंलाबलय् ब्वनेमाः व सतिपट्ठान। धाने यो ख्याना यो मखु, ब्वनेमाः नि। ब्वन मखु। वःसा ला यक्व साधुवाद। गुलिसिनं नुगलय् तयारी मखुसा किताबय् सा ला। अले चाहिँ अथे ब्वना हःबलय् वइला उपासकया ला बाबा श्रद्धा आस्था गौरव तयाः सतिपट्ठान एकं समयं भगवा मखु ला। थ्व किसिमं लाखें चाहिँ श्रद्धा आस्था गौरव तयाः न्यनाच्वंगु अवस्थाय् समय बिते जुयावन। धम्मिक उपासकया आयु कम कम जुयावंबलय् देवलोक धकाः धयागु ग्वःगु दु, खुगू दु का, खुगू देवलोक। हला, देवलोकय् च्वंपिं देवतापिं गुपिन्सं लाखें द्वःछि द्वःछि सलतय्त चिनाः 150 त छु धायेमाल, 150गू योजन दुगु चाहिँ रथ ज्वनाः, ज्वजलयमान जूगु रथ ज्वनाः धम्मिक उपासकयाथाय् खुगू देवलोकं खुगू रथ ज्वनाः देवतात वः। व धम्मिक उपासकयाथाय् छाय् समय वनी नं। देवलोकय् च्वंपिं देवतापिनि छु इच्छा ला धकाः धाःबलय् थपाय्‌चल भिंम्ह उपासक जिमिगु लोकय् तये दःसा लोकया शोभामान जुइ। देवलोकय् च्वंपिं देवतापिनि हे थःगु लोकय् यंत इमि चाहिँ तछार मछार थें हे च्वना का वन। जिमिगु लोकय् वा, आः देवतापिन्सं छु धाल? हे धम्मिक उपासक, चायागु घः तछ्यानाः लुँयागु घः पिकाये थें जिमिगु देवलोकय् वा, जिमिगु देवलोकय् वा धकाः लाखें इमि ला धिप्पि यानाः धयाच्वं हालाच्वं देवतापिन्सं। का स्वजा, गुलि जक महत्त्व वयागु पुण्यवानपिं धकाः धइपिं छपिं थन पुण्य यानाच्वंसा छपिनि निंतिं देवलोकय् छपिन्त विमान तयार जुयाच्वनी। अज्याःगु वाहन दु। थन पुण्य यानाच्वं देवलोकय् विमान तयार जुयाच्वं। मौद्गल्यायन भन्ते छकः बिज्याःगु देवलोकय् छगू विमान खालि जुयाच्वन। छु धकाः थ्व देवलोकय् सुनसान थ्व छगू विमानय् छाय् थें धाःबलय् क्वय् चाहिँ छम्ह उपासकं पुण्य यानाच्वंगु दु। व उपासक मरे खतं थ्व विमानय् उत्पन्न जुइगु जुयाः थ्व खालि जुयाच्वं। वया आयु संस्कार दनि जुयाः विमान खालि जुयाच्वं। न झी उपासक उपासिकापिन्त नं विमान दये धुंकल, छाय् धन्दा जुइमा? व छेँ त्वःते माली, थ्व संसार त्वःते माली, छुकिया धन्दा? हां? अय्‌सा संसार त्वःतेत पुण्यवानपिं हो, संसार त्वःतेत छतां धन्दा कायेमाः, ग्यायेमाः। चायागु घः तछ्यानाः लुँयागु घः पिहां वइगु। आः लुँयु घः पिहां वइ जुइबलय् चायु घः तज्यात धकाः छगः निं खुये माल। झीपिं ला छम्ह मनू मन्त ला ह्वाँय् ह्वाँय् ख्वया च्वं। पुण्यवानपिं हे मदया वंसां हे ह्वाँय् ह्वाँय् ख्वया च्वनी। छु धकाः ख्वये माः? ख्वये म्वाःगु खः। देवतापिन्सं उ हे किसिमं चाहिँ धम्मिक उपासकयात ततसकं हालाः सःताच्वन। व शब्दत मात्र धम्मिक उपासकं जक ताइ। मेपिन्सं ताइ मखु, छाय्? व निमित्त धकाः धइगु धम्मिक उपासकत जक वःगु। मेपिन्त ला मवःनि। छकः निमित्त धइगु स्यू ला, सीबलय् वइगु निमित्त दु का। आः थन कल ताःगु दु, समय मखु। सीबलय् सिधा सिधा सनीबलय् छपिं कर्म, कर्म निमित्त व गति निमित्त धकाः वइगु छपिं झल झल खनी। धम्मिक उपासकं व हे निमित्त खंगु। वइ कर्म निमित्त, आः ला गति निमित्त नं खने धुंकल। झी नं अथे खनी नि छपिन्सं, न्ह्याक्व हे ल्वःमंकाः तिले, छपिं लास्ट हे अयो कर्म निमित्त ला छपिन्त थौंकन्हय् तिबी त्यने धुंकल। अले नागा द्यः नागरय् हालाच्वनी, वं ताइ हे मखु। झीपिं हालाच्वनी नि, थरिया, थरिया। आः व शब्दत देवतापिनिगु व शब्दत धम्मिक उपासकं जक ताः। धम्मिक उपासकया छु इच्छा ला धाःबलय् थःम्हं अपाय्‌चन श्रद्धा तयातइगु सतिपट्ठान सूत्र देशना न्यनाच्वंगुलिं बाधा अड्चन मयःगु कारणं यानाः बाधा अड्चन मजुइमा धइगु आशय कथं धम्मिक उपासकं लाके मिखाया तिसिना छु धकाः धयाल ला धकाः धाःबलय्, हे, छिपिं हाले मते ल्याहां, छिपिं हाले मते ल्याहां, जितः बाधा बी मते, छिपिं ल्याहां धाल बा। का। भिक्षुपिन्त ला छु मतिइ तल? हालाच्वंपिं सु? हां? भिक्षुपिं ला खः, काय्‌पिं ला श्रद्धा तयाः स्वया दु, हालाच्वंपिं ला झीपिं हे खः। का, थ्व उपासकं ला हाले मते, हुँ, ल्याहां, जितः बाधा बी मते, छिपिं हाले मते, हुँ। अथे धाःबलय् हाले मते धासेंलि ला, आः भगवान बुद्धं छु धया, उपासकया इच्छा कथं याना वा धाःगु भगवान बुद्धया आज्ञा। आः उ किसिमं लाके का, आः उपासकया न्यनेगु इच्छा मन्त जुइका हाले मते धाल, आः सुंक च्वनेमाल। राजरेखा भन्तेपिं ला व सूत्र चाहिँ दिक धकाः सुंक च्वन। अन च्वनाच्वंपिं काय्‌पिं म्ह्याय्‌पिनिया आश्चर्य जुल। ओहो, जिमि बा गुबलें हे धर्म श्रवण यानाः तृप्त मजूम्ह जिमि बा। धर्म श्रवण यायेगु धाःबलय् सारा चिज हे त्वःते फुम्ह जिमि बा। जिमित नं धर्म श्रवण यायेमाः। धर्म श्रवण याःसा श्रद्धा ब्वलनी, न्यने मखुगु खँ न्यने दइ, न्यनागु खँ चाहिँ स्पष्ट जुइ, मन तःपिना वइ, मखु ला, सम्यक दृष्टि उत्पन्न जुइ धकाः जिमित स्यनातःगु। थौं लाके थज्याःगु सतिपट्ठान सूत्र देशना यानाच्वंगु अवस्थाय्, ए, हाले मते, छिपिं द्यु हुँ धकाः धाल बा। जिमि बा अन्तिम अवस्थाय् वयाः बेहोस हे लानाः मदयावलिं जुल। गज्याःगु स्वये माल बा, बा धकाः काय् म्ह्याय्‌पिनि चाहिँ मन, मखु ला, खुसुक्क तयाः मन स्याकाः ख्वयाबिल। ख्वः का। दुःख ताल नि। भिक्षुपिन्त नं सःता। अज्याःगु भिक्षुपिनिगु गौरव तइम्ह जिमि बा अन्तिमय् वयाः थ्व किसिमं अगौरव यानाः जिमि बा मदयावनी जुल धकाः लाके काय् म्ह्याय्‌पिनि मन ख्वयाः मिखां ख्वबि वय्‌कल। ख्वल। भिक्षुपिं ला का, काय् म्ह्याय्‌पिं ख्वःगु दु। आः अबुम्हं जुल, हाले मते छिपिं हुँ, हाले मते छिपिं हुँ, जितः बाधा बी मते, ल्याहां हुँ छिपिं हुँ धकाः चाहिँ धाल। का, आः काय् म्ह्याय्‌पिं नं थन ह्वाँय् ह्वाँय् च्वाँय् च्वाँय् ख्वल। अबुम्ह धम्मिक उपासकं नं अथे धाःबलय् का, आः थ्व अवस्था थन च्वनाच्वनेगु अवस्था मखुत। आः सतिपट्ठान सूत्र देशना यायेगु अवस्था मखुत। ल्याहां वनेमाल धकाः भिक्षुपिं ला ल्याहां वन का। आः छु याये, काय् म्ह्याय्‌पिन्सं रुके याये फुगु नं मखु, छाय् थःया अबुं हे हाले मते छिपिं ल्याहां हुँ, ल्याहां हुँ धाःबलय् ला आः भिक्षुपिं नं ल्याहां वन। अले लिपा ला श्रद्धा तयाः आशा तयाः न्यनाच्वंम्ह धम्मिक उपासकं सतिपट्ठान ला न्यनाच्वं दिनाच्वं जुल, ख्वःसः जक वल बा। एहे, छु जुल थ्व धकाः मिखा चाय्‌काः स्वःबलय् ला काय् म्ह्याय्‌पिं हु हु ख्वयाच्वन का। ए, छिपिं छाय् ख्वया? हँ, छिमि छाय् ख्वया धकाः धाःबलय् काय् म्ह्याय्‌लिसं थः अबुयात धाल, खः ला, छःपिं ला कें गुबलें हे धर्म श्रवण यानाः तृप्त जुइ मखु। छःपिन्सं हे सःतके छ्वयाः निमन्त्रणा यानाः भिक्षुपिन्त छेँय् बिज्याकाः छःपिन्सं हे जितः थ्व सूत्र न्यने धकाः ला कें छःपिन्सं इच्छा याःगु कथं भन्तेपिन्सं ला कें गज्याःगु मैत्री तयाः व सूत्र पाठ यानाच्वंगु अवस्थाय् छःपिन्सं बिचय् हाले मते, बाधा याये मते, छिपिं लिहां हुँ कि लिहां हुँ धकाः धाःबलय् भन्तेपिं लिहां बिज्यात। जिमि मतिइ वल, जिमि बा उलिमछि वर्ष तक अज्याःगु धर्मपूर्वक जीविका हंम्ह अन्तिमय् वयाः संघपिनिगु नं अगौरव जुल। होश हास हे मर्या वनीगु जुल धकाः जिमि दुःख तायाः ख्वयाच्वना धकाः धाल। ए, भन्तेपिं ग्व? गन बिज्यात भन्तेपिं धकाः धाल। भन्तेपिं ला लिहां वने धुंकल। छःपिन्सं हे हाले मते, छिपिं लिहां हुँ धाल। भन्तेपिं ला लिहां वन। छःपिन्सं हे धाःबलय् लिहां बिज्यात धकाः धाःबलय् धम्मिक उपासकया आश्चर्य जुयाः छु धाल धकाः धाःबलय्, हे का फसाद हे जुल। जिं ला कें भन्तेपिन्त हाले मते लिहां हुँ धयागु खः ला? जिं इमित धयागु मखु, काय्‌पिं, म्ह्याय्‌पिं। अयो, भगवान बुद्धपिन्सं ला कें त्वःमतूगु सूत्र न्यनीगु अवस्थाय् नं जिं हाले मते लिहां हुँ धाइ ला धाःबलय् छःपिनिगु म्हुतुं हे शब्द पिहां वः, हाले मते कि हाले मते, लिहां हुँ कि लिहां हुँ, छःपिनिगु हे म्हुतुं पिहां वः खः। मखु ला? सुइत धाः, तर मेपिं हालाच्वंपिं सुं नं मरु, भन्तेपिं ला खः नि। छःपिन्सं भन्तेपिन्त धयागु मखु धकाः धयाच्वन, सुइत धयागु ला, सु दु धकाः धयाच्वन। जिपिं हालाच्वनागु मरु धाःबलय्, हे काय्‌पिं म्ह्याय्‌पिं, जिं वास्तवय् भन्तेपिन्त हाले मते लिहां हुँ धयागु मखु। भन्तेपिनिगु व सतिपट्ठान सूत्र देशना यानाच्वंगु अवस्थाय् खुगू देवलोकं द्वःछि द्वःछि सनं साय्‌काः 150-50 योजनगु ज्वाज्वल्यमानगु रथय् च्वनाः देवतापिं वयाः, हे उपासक, चायागु घः तछ्यानाः लुयागु घः पिकाये थें जिमिगु रथय् बिज्याहुँ, जिमिगु रथय् बिज्याहुँ धकाः व देवतापिन्सं ला कें जितः निमन्त्रणा हयाच्वंबलय् जि अपाय्‌चन श्रद्धा तयाः अन्तिमय् गुगु सतिपट्ठान सूत्र न्यनाच्वनागु खः, अके बाधा जूगु कारणं यानाः व देवतापिन्त हाले मते छिपिं लिहां हुँ धयागु। भन्तेपिन्त जिं अथे धाइ ला? थुलिमछि वर्ष जिं संघया प्रति आजीवन शरणय् वनाः बुद्धया प्रति, धर्मया प्रति थज्याःगु अन्तिम इलय् जिं अज्याःगु संघपिन्त अगौरव याइ ला? काय् म्ह्याय्‌पिं, उलि नं छिमिके विश्वास मरु ला ले हे? ग्वलाय् छःपिं रथ वल धाल। जिमिसं ला खंगु मखु। गन दु रथ? ग्व जिमिसं ला मखं। आः खनी मखु, निमित्त धयागु सुइत वःगु का वं जक खनी। छपिं नं वइ तिनि, हीतय् वइ। तसकं वइ तिनि छपिं नं। अले ग्वलाय् रथ ला जिमिसं मखं धाःबलय् छिमिसं स्वां दय्‌कातःगु, स्वांमाः दय्‌कातःगु दु ला? हँ, दु बा। का व स्वांमाः गया? गया, आः छु यायेमाल बा? देवलोक मध्ये दकलय् बांलाःगु देवलोक छु स्यू ला छिमिसं? धाःबलय्, हँ बा, छःपिनिगु हे म्हुतुं न्यनातयागु देवलोक मध्ये बोधिसत्वपिं जन्म कयाः बिज्याइगु तुषित देवलोक बांलाः। छःपिन्सं हे कनातःगु खः। स्यू ला छःपिन्सं देवलोक मध्ये दकलय् बांलाःगु लोक? थौंकन्हय् जक हे स्यूपिं नं दयेफु। थथे थथे खँ न्यने दइगु खः, वया बाखंसां। छाय् बांलाः धाःबलय् बोधिसत्वपिं धइपिं अन हे जन्म काइ। आः मैत्रेय बोधिसत्व गन जन्म कयाच्वन? तुषित देवलोक। अय्‌जुयाः तुषित देवलोकय् धइगु पुण्य फुकः वनीगु लोक का व। पुण्य फुकीगु लोक, दय्‌कीगु लोक मखु। तर तुषित देवलोकय् पुण्य बढे यायेगु अवसर दयेफु हं। छाय्? बोधिसत्वपिं जन्म कयाः बिज्याइगु जुयाः। मेगु लोकय् ला भ्वय् वने धुंकल। भ्वय् नल, सिल धाःथें तुं देवलोकय् वन, थःपिनिगु पुण्य सिल, फुकुरुक गन तुं धाये। अय्‌जुयाः देवलोक धइगु हे छःपिनिगु हिसाबं स्वर्ग। स्वर्गय् वनाः सुख दइ मखु। छःपिनिगु स्वर्ग। गुलि सुख धकाः काः वन, व फुइबलय् उलि हे दुःख जुइगु का। अय् सुख लो, अय् मर्यावनी सुख ला। अले का काय् म्ह्याय्‌पिं, छिमिसं पाय्‌छि हे धाल, देवलोक मध्ये दकलय् बांलाःगु देवलोक दु, तुषित देवलोक। अय्सा छिमिसं ला आम स्वां माः का। तुषित देवलोकय् थ्व स्वां माः लाये माल। तुषित देवलोक वःगु रथय् थ्व स्वां माः लाये माल धकाः ला छानागु धकाः धाःबलय् धात्थें काय्‌पिन्सं ला जिमि बाःनं तुषित देवलोकया रथय् थ्व स्वां माः छाये माल धकाः ला इच्छा याःगु जुल धकाः ला स्वां माः ठ्याक्क छाःबलय् ठ्याक्कै व स्वां माः सुर्र वनाः छु रथय् लाः वन? तुषित देवलोकं वःगु रथय् लाः वन। काय् म्ह्याय्‌पिन्सं ला स्वां माः जक खं, रथ मखं। आकाशय् व स्वां माः चाहिँ दिनाच्वंगु थें ताः। धम्मिक उपासकं छु धाल धकाः धाःबलय्, हे काय् म्ह्याय्‌पिं, छिमिसं गुगु स्वां माः, गुगु रथय् उद्देश्य तयाः व छानाछ्वःगु खः, वया रथय् ठ्याक्क लाःगु दु का। आः जि बिदा जुइगु ई जुल। आः जि बिदा जुइगु ई जुल। ख्वये मते। मखु ला, मनसुख मदय्‌के मते। जिं 30 घः तछ्यानाः 40 घः पिकायेगु खः। अय्‌जुया, 30 घः तछ्यानाः 40 घः पिहां वइबलय् खुसि जुइमाल कि दुःख जुइमाल? हँ? छपिं 30 घः पराक तछ्यानाः 40 घः स्वाराक वल धायेव छपिं चाहिँ खुसि जुइ ला कि व तछ्याः तज्याःगुलिं दुःख ताइ? दुःख ताइ मखु नि। ए, 40 घः पिहां वल। धम्मिक उपासकं छु धाल? ख्वये मते काय् म्ह्याय्। थ्व संसार अनित्य खः। जन्म काःपिं छन्हु सिनावनेमाः। गुलिं बुरा जुइकाः सिनावनी, गुलिं ल्याय्म्ह सिनावनी, गुलिं बः धकाः सिनावनी, गुलिं प्वाथय् सिनावनी। तर छन्हु ला सी हे माः। बाःनं नं थ्व संसारय् गुलि नं याये फुगु धर्मकर्म यानाः छिमित नं स्यना। व हे धर्मकर्म जक जिं ज्वनावनीगु खः। थौं जिं 30 घः तछ्यानाः 40 घः पिकाये दुगु नं जिगु हे कर्म खः। छिपिं नं बाः वंगु थासय् छिपिं नं वयाः नापलाः वयेगु खःसा छिमिसं नं जिं स्यना थें तुं हे अथे हे पुण्य या। छिमिसं नं 30 घः तछ्यानाः 40 घः पिकाये दइ काय् म्ह्याय्‌पिं, ख्वये माःगु छाय्? ख्वये माः ला? ख्वये म्वाः। अले अथे धयाः का काय् म्ह्याय्‌पिं, आः जि व तुषित देवलोकया रथय् जि वनेत्यना। छिमिसं जिं स्यनातयागु, कनातयागु गुलि नं धर्मया ज्याखँ खः, गुबलें हे तुते मजुइक सम्पादन यानाः छिमिसं नं सिनावनीबलय् ज्वनावनीगु गुगु नखर्च खः, मिरि मिरि कुप्याः वा नि। त्वःतावनीगु जक सम्पत्ति ब्वाँय् जुइ मते, ज्वनावनीगु सम्पत्ति नं मुंकेगु स्व। छिमि बाःप्रति उलि हे श्रद्धा, आस्था, गौरव दु धयागु खःसा, जिं स्यनागु ज्याखँ यानाः छिपिं देवलोक वयाः जितः नापलाः वा नि धकाः का। धम्मिक उपासकं ला चाहिँ सासः दिकल, प्राण त्याग यात। अन प्राण त्याग याये खतनं हे धम्मिक उपासक गन देवलोकय् रथय् वन? तुषित देवलोकय् रथय् वन। अन तुरुन्त का तुरुन्त हे अन ला चाहिँ कनक विमान उत्पन्न जुल। द्वःछि अप्सरापिन्सं घेरय् याकाः दिव्य रूप कयाः देवता जुयाः छकलं हे जन्म काल। धम्मिक उपासक काय् म्ह्याय्‌पिं ला चाहिँ बाः चाहिँ अथे रथय् च्वनावंगु ला खने मरु, तर इमिसं गुगु स्वांमाः क्वखाय्‌कूगु खः, व स्वांमाः चाहिँ सुरुरुरुरुरु आकाशय् ब्वयावंगु स्वयाच्वन। जिमि बाः धन्य खः। जिमि बाःनं क्यनातःगु लँपुइ जिपिं नं वनाः अवश्य नं जिमि बाःयात जिमिसं नापलाः। 30 घः तछ्यानाः 40 घः जिमिसं नं पिकाये धकाः ला चाहिँ व हे मतिइ तयाः अबुयात बिदा बियाच्वंगु। अबुयात बिदा बियाच्वंगु ला। आः थुगु किसिमं ला चाहिँ धम्मिक उपासकं थज्याःगु थःगु पुण्यया प्रभावं थुगु किसिमं ला चाहिँ 30 घः तछ्यानाः 40 घः पिकाल धयागु चाहिँ थ्व बाखं भगवान बुद्धं व धम्मिक उपासकयागु आधारय् कयाः इध मोदति प्यच्छ मोदति, कतपुञ्ञो अभयत्थ मोदति। गुपिं व्यक्तिपिं पुण्यवान जुइ, कल्याणधर्मीपिं जुइ, इपिं थ्व लोकय् नं प्रमुदित जुइ, खुसी जुइ, आनन्द सुखं म्वाये दइ। सिनावनाः नं इपिं अज्याः वया सुख दुगु, शान्ति दुगु, खुसी जूगु लोकय् जन्म काये दइ। व दक्व छुकिं यानाः प्राप्त जुइ ला धकाः धाःबलय् मनू जुयाः जन्म कयाः थ्व लोकय् झीसं पुण्यवान जुइपिं, गुपिन्सं दान याये सइ, गुलुपिन्सं शील काये सइ, गुपिन्सं धर्म याये सइ, इमिसं लाखें थ्व लोकय् दान शील भावनादि कुशल कर्म यानाच्वंगु धकाः धइगु म्वातले नं सुख दय्‌कीगु पुसा पिनाच्वंगु जुल। सिनावनीगु इलय् नं लँखर्च ज्वनावनाः गन लोकय् जन्म काःगु खः, अन अन व सुख शान्ति च्वने दइगु पुण्य खः धकाः भगवान बुद्धया उपदेश न्यनाच्वंपिन्त दक्वसित हे धर्म लाभ जुल। झी उपासकपिन्त छु लाभ जुल ले? धर्म लाभ जुल कि मजुल? जुइमाः। झीसं नं थ्व धम्मिक उपासकया आदर्श कयाः भगवान बुद्धं छु धयाबिज्यात? चाहे गृहस्थ जुइमा, चाहे प्रव्रजित जुइमा, गुगुपिन्सं थ्व लोकय् पुण्य सम्पादन याइ, गुगुपिन्सं लाखें कल्याण धर्मयात अपनय् यानाः जीवन यापन याइ, इपिं गृहस्थ हे जूसां, प्रव्रजित हे जूसां, थ्व लोकय् म्वातले नं हर्ष प्रमुदित खुसी जुयाः म्वाये दइ। सिनावं ला झन चाःगु घः तसिनाः लुँयागु घः पिकाये दइ। गुलि जक बांलाः, गुलि जक न्ह्याइ। थ्व धर्म देशना झीसं न्यनाः छलपोल छिकपिं नं छम्ह उपासक उपासिकापिं खः। हो, बुद्धकालीन समयलय् धम्मिक उपासक धकाः धाइम्ह चाःगु घः तसिनाः लुँयागु घः पिकल। जि नं छम्ह उपासक खः, बुद्ध शासनय् त्रिरत्नया शरणय् वनाच्वना। बुद्ध धर्म संघयागु शरणय् वनाः जिं लाखें दान शील भावनादि कुशल कर्म याये फत धकाः धइगु खःसा ला सिनावनीबलय् जिं पुण्य सञ्चय यानावने दइगु जुल। गुगु पुण्यया कारणं यानाः थ्व लोकय् झीपिं बुरा जुयावइ, झ्यातः जुयावइ, व ला चाःगु घः थें जुल नि। आः सिनावन धइगु खःसा कर्म संस्कार अनुसार झीपिं सिनावन धकाः धइगु खःसा नं लुँयागु घः पिकनाः तुरुन्त का तुरुन्त देवलोकय् धइगु तुरुन्त जन्म जुइ। झी थें तुं मांया प्वाथय् च्वनाः गुला गुला च्वनाः जन्म कायेमाःगु लोक मखु व। उत्पन्न जुइगु लोक व। थन सिसारे अन ठ्याक्क जन्म जुइगु का। अन छपिन्सं धम्मिक उपासक अन प्राण त्याग यात, अन कनक विमानय् उत्पन्न जुइ धुंकल। अय्‌जूगु कारणं यानाः झीसं नं थज्याःगु बाखंयात न्यनाः मनय् तयाः झीसं नं व बाखं अनुसारयागु ज्याखँयात जीवनय् छ्यलावने फत धयागु खःसा छपिं नं गथे जूम्ह जुल? चाःगु घः तछ्यानाः लुँयागु घः पिकाःम्ह जुल। अय्‌जुयाः थौंया बाखं छलपोल छिकपिन्सं श्रवण यानाः श्रद्धा आस्था तयाच्वंपिं गुलि नं उपासक उपासिकापिन्सं व थन चाहिँ नेपाल मण्डल टेलिभिजनय् स्वयाच्वंपिं उपासक उपासिकापिं लगायत फेसबुक लाइभय् स्वयाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्सं लाखें थ्व जीवनय् दान शील भावनादि कुशल कर्मयात अभ्यास यानाः चाःगु घः तछ्यानाः लुँयागु घः पिकाये फयेमा धकाः आशिका यासें थौंयागु उपदेश थनं तुं क्वचाय्‌काच्वना। सकसित साधुवाद। साधु, साधु, साधु। थौं झीगु निमन्त्रणयात स्वीकार यासेंलि श्री सुमंगल विहारया ग्वसालय् दँय्‌दसं जुयाच्वंगु गुंला धर्मदेशना नेपाल मण्डलपाखें प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु दु। गुगु थ्व झीगु ज्याझ्वः ताःलाकेत झी उपासक उपासिकापिनिगु प्रति अनुकम्पा तयाः झीगु निमन्त्रणयात स्वीकार यासेंलि थौं उपदेश कनाबिज्याःम्ह वसपोल श्रद्धेय विमलो भन्ते, गुम्ह अखिल नेपाल भिक्षु महासंघया कार्यकारिणी सदस्य नं खः। सानगाउँ स्थित सिद्धिमंगल बुद्ध विहारया प्रमुख नं खः। नवनिर्माणाधीन त्रिबोधि विपश्यना ध्यान केन्द्र निर्माण यानाच्वंम्ह गुम्ह निर्मातृ नं खः। व थें छलपोल छिकपिन्सं न्हियान्हिथं सुथय् बहनी मदिक्क वसपोल भन्तेयागु उपदेश फेसबुक मार्फत नं न्यना हे दीगु दु। झीगु निमन्त्रणायात स्वीकार यासेंलि थौं वसपोल भन्ते झी उपासक उपासिकापिं सकसिगु नं नुगलय् दुहां वंक अतिकं श्रद्धावानम्ह बुद्धकालीन छम्ह उपासक, धम्मिक उपासकया विषयत कयाः दुग्यंक मनय् दुहां वंक उपदेश कना बिज्यात। ज्ञानमाला हालीबलय् पुण्य याःसा स्वर्गय् वनी, पाप याःसा नरकय् वनी धकाः झी ज्ञानमाला हाली। गु थ्व ज्ञानमालालय् दुगु धर्मया खँ खः। बुद्धकालीन अवस्थाय् धम्मिक उपासकया उपदेशं नं घटनां नं झीसं थुइके फुगु थ्व हे खः। धर्म याःपिं सरासर बांलाःगु सुगति हे जन्म काः वनी। उथें धर्म याःपिं धइपिं गुबलय् जक नं बिस्मात जुयाः, स्मृति मदय्काः, होश मदय्काः प्राण त्याग याइ मखु। थ्व खँ धम्मिक उपासकया पाखें नं झीसं बांलाक न्यना। नापं अनाथपिण्डिक महाजनया म्ह्याय् सुमना देवी नं मृत्यु जुइगु अन्तिम अवस्थाय् थः बौयात किजा, किजा धकाः सम्बोधन यात। बौम्हं बिचाः यात, म्ह्याय् ला थुलिमछि धर्मात्मा जुयाच्वंम्ह सी थ्यंकाः होश मदय्काः प्राण त्याग यात धकाः दुःखी जुयाच्वन। वास्तवय् भगवान बुद्धयाके न्यना स्वःबलय् धर्मयागु ज्ञान अनुसारं सुमना देवी सकदागामी जूम्ह, अनाथपिण्डिक सोतापन्न जक जूम्ह। धर्मयागु ज्ञानकथं सुमना देवीया किजा बराबर। अय्जुयाः किजा धकाः सम्बोधन याःगु जुयाच्वन। अय्जुयाः धर्म याःपिं धइपिं गुबलय् जक हे मृत्यु जुइगु अवस्थाय् बेहोसी जुयाः मृत्यु जुइ मखु। धम्मिक उपासकया बाखनं नं झीसं थ्व सीका कया। अय्जुयाः झी उपासक उपासिकापिं बुद्धकालीन अवस्थाय् गय्‌पिं उपासक उपासिकापिं दु, झीपिं व थासय् थ्यंके मफुसां तक नं झी नं व हे लँपुइ वनाच्वंपिं खः। झीसं नं जन्म कयाच्वंतले झीसं फक्व पुण्य यानाः झी सुगतिइ वनेगु लँपु झीसं आः आः हे छु याये माल? दय्‌के माल। सुगतिइ वनेगु लँपुइ झी न्ह्याये माल ला। वसपोल भन्तें नं कना बिज्यात नि। चाइगु घःत छ्यनाः लुइगु घः पिकाये फुपिं जुइमाः हं। तसकं बांलाः ला। वसपोल भन्तेत यक्व यक्व निरोगी, सुस्वास्थ्य, दीर्घायु कामना यानाच्वना। नापं झी सुमंगल विहार, उथें सुमंगल बौद्ध समिति, अनंलिपा एहिपस्सिक धार्मिक उपसमितिपाखें यक्व यक्व कृतज्ञ जुयाच्वना। वसपोलयात निरोगी, सुस्वास्थ्य, दीर्घायु कामना याना। नापं अझ अझ नं यक्व यक्व शासनिक कार्य यानावने फयेमा धइगु मतिइ तयाः सकसिनं छकः साधुकार तइगु। थौंया दिनय् नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें प्रत्यक्ष प्रसारण याये लागि दाता जुयादीपिं खः रत्नकुमारी शाक्य, रिमा शाक्य, रत्नशोभा शाक्य, सन्तकुमारी शाक्य, तीर्थमाया शाक्य, निर्मला शाक्य, जमुना शाक्य, रूपा शाक्य, एल्जिना शाक्य, जयवती गुरुमां, शान्ति शाक्य, रोहिता शाक्य, रसिका शाक्य, मञ्जु शाक्य, चम्पा शाक्य। वसपोल गुपिं शाक्य परिवार खः। थौंया दिनसं नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें प्रत्यक्ष प्रसारण यानादीपिं खः। प्रत्यक्ष प्रसारणया लागि दाता जुयादीपिं खः। यक्व यक्व साधुवाद, यक्व यक्व कृतज्ञ देछायाच्वना। नापं च्यापान दाता जुयादीपिं खः कृष्ण देवी चित्रकार, विनोद चित्रकार, मेकपिस चित्रकार, सारा चित्रकार, सावित्री चित्रकार, ग्वार्पो बाफल सपरिवार। वसपोलपिं टिभी दाता नं जुयादीपिं खः। जिं स्वयेबलय् वसपोलपिनिगु पाः वने धुंकल। उथें थौं च्यापान दाता नं जुयादीपिं खः। हरेक वर्षय् टिभी दाता जुइगु नाप नापं च्यापानया लागि दाता जुया वयाच्वंपिं खः झी कृष्ण देवी चित्रकार। वसपोल परिवारयात नं यक्व यक्व कृतज्ञ, यक्व यक्व साधुवाद देछायाच्वना। नापं देवी माया शाक्य सपरिवार लुकुसी, स्वर्गीय, दिवंगत बाज्या हर्षमान, अजि मोतीलानी शाक्य नापं काय्‌पिं ला, थथे दिवंगत जुया बिज्याःपिनिगु नामं थथे च्यापान दाता जुयादीगु खः। वसपोल झी विहार दाता परिवार खलः नं खः। अय्‌जुयाः देवी माया शाक्य सपरिवारयात नं यक्व यक्व साधुवाद कृतज्ञ देछायाच्वना। आः झीगु ज्याझ्वः अनुसारं धर्मदेशना यानाबिज्याःम्ह वसपोल श्रद्धेय विमलो स्थविर भन्तेयात धर्मपुजा दान बीगु खः। जिं नां कयालिसे थन न्ह्यःने वयाः धर्मपुजा दान बियादीत नं लुमंकाच्वना। दकलय् न्हापां करुणा श्रेष्ठ सिनामंगल, नानीमाया महर्जन इमाडोल, मंगल देवी शाक्य उकुबहाल, पञ्चमाया शाक्य उकुबहाल, मिना शाक्य नयाँ बानेश्वर, जिं नां कयालिसे थन न्ह्यःने बिज्याहुँ। कृष्ण देवी चित्रकार ग्वार्को बाफल सपरिवार सकसिया निरोगी कामना यासेंलि पूर्ण बहादुर महर्जन गुजिबहाल, इन्द्रमाया खड्की बल्खु श्रद्धापूर्वकं संगीता खड्की सीता पाइला रेगनया जन्मदिनया उपलक्ष्यय् लक्ष्मी शाही खुसिबु निरोगी कामना यासेंलि काचि जयमंगल विहारय् च्वनाबिज्याःम्ह अनुपमा गुरुमांया नं धर्मपुजा दान बियादीगु खः। अनुपमा गुरुमां, अनं लिपा तीर्थरत्न बज्राचार्य ग्वार्को दिवंगत आदरणीय बा शुभरत्न बज्राचार्यया सुगति कामना याना। रत्नशोभा शाक्य सुन्धारा दिवंगत श्रीमान नुच्छे रत्न, दिवंगत दाइ नातिकाजी शाक्य, दिवंगत गणेश माया, राजु शाक्य, दान केशरी शाक्य ताहाचल वय्कःपिनिगु सुगति कामना यासेंलि। अनं लिपा दान केशरी शाक्य ताहाचल, विनोद रत्न शाक्य ओम बहाल जोर गणेश निरोगी कामना यासेंलि। अनं लिपा अनिश शाक्य, ईशा शाक्य, अस्ट्रेलियाय् च्वनादीपिं वय्कःपिनिगु ज्या सफल जुइमा धकाः अनिश शाक्य, ईशा शाक्य, नानीहेरा शाक्य इमाडोल सपरिवारया निरोगी कामना यासेंलि। सरस्वती महर्जन रोशन, मिरी, रोसेल, माइस सपरिवार, संघरत्न शाक्य पाको न्यू रोड श्रद्धापूर्वकं, सुजना शाक्य पाको न्यू रोड श्रद्धापूर्वकं, तीर्थदेवी शाक्य बम्बरमहल श्रद्धापूर्वकं, स्मिता शाक्य इमाडोल श्रद्धापूर्वकं, मीना बज्राचार्य इमाडोल श्रद्धापूर्वकं, शान्ति शाक्य सुन्धारा, दिवंगत दान बहादुर, प्राणमाया शाक्य, दिवंगत कुलरत्न शाक्य, इन्द्रराज शाक्य, बुद्धमाया शाक्य वय्कःपिनिगु सुगति कामना यासेंलि। पलिस्था श्रेष्ठ सपरिवार अकुबहाल सकसिया मंगल मैत्री कामना यासेंलि। नारायण महर्जन गुइटोल परिवारया निरोगी कामना यासेंलि। थथे विभिन्न निमित्त कयाः थौं धर्मपुजा दान बियादीपिं दु। सकल जिं नां कयापिं धर्मपुजा दाता जुयादीपिं, झी 1 महिना तक धर्मपुजा दान बियादीपिं दु। 1 महिना तक धर्मपुजा दान बियादीपिं उपासक उपासिकापिं लगायत श्रद्धापूर्वकं धर्मपुजा दान बियादीपिं छलपोल छिकपिन्त यक्व यक्व साधुवाद, यक्व यक्व कृतज्ञ देछायाच्वनागु जुल। अनं लिपा झी विहारया लागि ग्वाहालि यानादीपिं शारदा चित्रकार, शारदा चित्रकार न्यखा, शारदा चित्रकार न्यखा येँ सकल परिवारया निरोगी कामना यासेंलि झी विहारया लागि सहयोग यानादीगु दु। शोभा नानी शाक्य सिन्चाहिति निरोगी कामना यासेंलि झी विहारया लागि 1 स्क्वायर फिटया लागि सहयोग यानादीगु दु। सरस्वती महर्जन, गंगालाल, सजना पीछेँ 1 स्क्वायर फिटया लागि सकसिया निरोगी कामना यासेंलि थथे 1 स्क्वायर फिटया लागि ग्वाहालि यानादीगु दु। थथे विहार निर्माण तथा मर्मत कार्यया लागि यथाश्रद्धा नं ग्वाहालि यानादीपिं छलपोल छिकपिनिगु लागि नं यक्व यक्व साधुवाद, यक्व यक्व कृतज्ञ देछायाच्वनागु जुल। थौं थें हे कन्हय् नं धर्मदेशना ठीक 4 बजे ताः इलय् जुइगु दु। कन्हय् जुइगु धर्मदेशना नमुना विहारय् च्वना बिज्याइम्ह श्रद्धेय शारद स्थविर भन्तेयागु पाखें धनञ्जय सेठयागु बारे कन्हय् उपदेश कना बिज्याइ। अय्‌जुयाः छलपोल छिकपिं बुद्धकालीन अवस्थाय् गय् गय्‌पिं उपासकपिं दु धकाः सीकेत ला थ्व उपदेश तसकं हे महत्त्वपूर्ण जू का। अय्‌जुयाः छलपोल छिकपिं इलय् हे बिज्याहुँ। थौं झी थन का झी अमिता गणेश, श्रद्धेय गुणघोष महास्थविर भन्तेया निरोगी कामना यासेंलि धर्मपुजा दान बियादीगु दु। वसपोलयात नं यक्व यक्व साधुवाद। थौं विशेषं झी सुमंगल विहारय् जुयाच्वंगु गुंला धर्मदेशना बांलाक न्ह्याकेया लागि ग्वाहालि यानादीपिं विशेषं भन्तेपिं, गुरुमांपिं लुमंके बहःजू। झीगु निमन्त्रणयात स्वीकार यानाः थन धर्मदेशना कं बिज्याःपिं भन्तेपिं, गुरुमांपिं लुमंके बहःजू। उथें हे थौं धर्मदेशना याना बिज्याःम्ह झी विमलो भन्तेयात नं यक्व यक्व साधुवाद, यक्व यक्व कृतज्ञ। उथें हे थौं टिभी दाता जुयादीपिं ला न्हाचः नं जिं नां काये धुन। रत्नकुमारी शाक्य, रिमा शाक्य, रत्नशोभा शाक्य, सन्तकुमारी शाक्य, तीर्थमाया शाक्य, निर्मला शाक्य, जमुना शाक्य, रूपा शाक्य, एल्जिना शाक्य, जयवती गुरुमां, शान्ति शाक्य, रोहिका शाक्य, रसिका शाक्य, मञ्जु शाक्य, चम्पा शाक्य। वय्‌कःपिन्त नं यक्व यक्व साधुवाद, यक्व यक्व धन्यवाद। नापं चाहिँ चियापान दाता जुयादीपिं कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, मेघपीस चित्रकार, सारा चित्रकार, सावित्री चित्रकार, ग्वार्को बाफल सपरिवार, उथें हे देवीमाया शाक्य सपरिवार लुकुसी, दिवंगत बाज्या हर्षमान जुल, अजि मोतीलानी शाक्य, झी अन उपासिका जुल, वसपोलपिनिगु सुगति कामना यासेंलि थथे चियापान दाता जुयादीगु खः। थथे चियापान दाता जुयादीपिन्त नं यक्व यक्व साधुवाद। नापं चाहिँ धर्मपुजा दान बियादीपिं झी उपासक उपासिकापिनिगु जिं नां न्हाचः काये धुन। उपासक उपासिकापिं सकसित नं यक्व यक्व साधुवाद, यक्व यक्व धन्यवाद देछाया च्वनागु जुल। नापं झी थन गु झी गुंला धर्मदेशना 1 महिना तक बांलाक न्ह्याका वनेया लागि ग्वाहालि यानादीपिं, सहयोग यानादीपिं झी थन सुमंगल विहारया आवासीय सकल भन्तेपिन्त नं यक्व यक्व साधुवाद देछाया च्वना। विशेष यानाः झी थौंया दिनसं थथे झी गुंला धर्मदेशना बांलाक ताःलाकेया लागि ग्वाहालि यानादीपिं झी थन धर्म पुजा जुल, अनं लिपा विहारयागु लागि सहयोग कयेत व्यवस्थापन यायेगु झी संकिचा भन्तेयागु पाखें ग्वाहालि याना बिज्याःगु दु। नापं झी थन गुपिं झी टिभी प्रत्यक्ष प्रसारणया लागि दाता जुयादीपिं व्यवस्थापन याये लागि थ्व चाहिँ झी शान्त महास्थविर भन्ते जुल। अनं लिपा झी अमीर शाक्य वसपोलपिन्सं ग्वाहालि यानाच्वंगु जुल। नापं चाहिँ चियापानया व्यवस्था यायेगु सागर भन्ते जुल। उथें पवर भन्ते नं ग्वाहालि यानाच्वंगु जुल। उथें फेसबुक पाखें प्रचार प्रसार यायेगु, प्रत्यक्ष प्रसारण यायेगु थ्व प्राविधिक पाखें ग्वाहालि यानाच्वंम्ह झी सुमन तिस्स भन्ते खः। थथे सकल भन्तेपिन्त नं यक्व यक्व साधुवाद कृतज्ञ देछाया च्वनागु जुल। नापं झी बोधिरत्न फेसबुक च्यानल बलराम उपासक वसपोलं नं थुकेया लागि यक्व ग्वाहालि यानाच्वंगु दु। थुके ग्वाहालि यानाच्वंपिं, प्रसारणया लागि ग्वाहालि यानाच्वंपिं दातापिंगु नां छकः नं जिं कया हये। धर्मराज, माया लामा, प्रयाग पोखरी, शाक्य रत्न, पाको संघरत्न जुइमाः जिं स्वयेबलय्। संघरत्न शाक्य, न्यू रोड, पाको, मिना शाक्य, शंखमूल बानेश्वर, करुणा श्रेष्ठ, सिनामंगल येँ, रत्नकुमारी शाक्य, क्वाःबहाल येँ, लीला बहादुर, रुक्मणी श्रेष्ठ सिंचाइती, देवी माया शाक्य कुमारीपाटी, चिनी नानी शाक्य कुमारीपाटी, विष्णु देवी श्रेष्ठ भोलढोका, प्रेम माया महर्जन ललितपुर हःका सकल श्रद्धालु दातापिन्त नं यक्व यक्व साधुवाद कृतज्ञ देछाया च्वना। नापं झी थथे झी थन नेपाल मण्डल टेलिभिजन पाखें प्रत्यक्ष प्रसारण याये लागि ग्वाहालि याःपिं झी सकल उपासक उपासिकापिं छलपोल छिकपिं उपदेश न्यं वयाः ग्वाहालि यानाच्वंगु दु। थ्व नं छगू तःधंगु हे ग्वाहालि खः। थथे विभिन्न प्रकारं ग्वाहालि याःपिं छलपोलपिन्त यक्व यक्व साधुवाद नापं नेपाल मण्डल टेलिभिजनया परिवारया दुजःपिं सकसित नं निरोगी सुस्वास्थ्य कामना यानाच्वना। कार्यक्रमया अन्त्यय् पुण्यानुमोदन यायेगु जुइ। झी पुण्यानुमोदन यायेगु क्रमय् झीसं गुलि नं यानाच्वनागु पुण्य खः, थ्व सकतां पुण्य मदयावंपिं थःथितिपिं गुलि नं ज्ञातिबन्धुपिं दु, सकसिनं थ्व पुण्य अनुमोदन जुइमा। थ्व पुण्य अनुमोदन जुयाः परलोकं खःथाय्‌पिंथाय् जन्म काकां याकनं दुःखं मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धकाः मतिइ तयाः गाथा ब्वनाः पुण्यानुमोदन यानाबिज्याहुँ। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु।